पूरा हो तो भौजी तो हर सारा धा खोज दल खुन बाबू तो हर बकलोला मारा दा कब नहीं पूरा हो तो भौजी तो हर सारा धा खोज दल खुन बाबू तो हर बकलोला मारा दा 9 महीना में होई जाए तो भौजी दूगो लइका 9 महीना में होई जाए तो भौजी दूगो लइका ले लगलिए गलिए बाटो हियो भतार भौजी पैचा ले लगलिए गलिए बाटो हियो भतार भौजी पैचा लागो हको जवानिया तोहर मिल जाए तो माटी में कहियो ना बलमुआ तोहर सुतोहा को राती में लागो हको जवानिया तोहर मिल जाए तो माटी में कहियो ना बलमुआ तोहर